म्यूजिक बाय शंकर सिंह। कादोनी गाजुर माजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मन हमर डोलता। हे देवर जी देखी ना कादोनी गाजुर माजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मन हमर डोलता। धराइबू तो हम देखें। बिना ताम ते धर से भरी नत नितली भैंस दुही त सेंटाइडर लगाते दुही बिना दाबी लगाते धर से भरी मत नितनी थोथुन मत न तो उठा ले दाई जब भी धराई तब लागे दादा हो सब पीटोन में धइले बे इसी सितम सभा का मोबाइल में पहिले बा सरकारी चलाइले बा इसी सितम सभा का मोबाइल में पहिले बा सरकारी चलाइले बा। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहू सरकार का निर्देश का पालन करो दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ सोटे ना देता के हो के लगे सबके जहु आइले बा इसी सितम सभा का मोबाइल में पहिले बा सरकारी चलाइले बा इसी सितम सभा का मोबाइल में पहिले बा सरकारी चलाइले बा। सैया पवन से मिलती मन करे मोरा इहे बनल बाटे रोड़ा ए देवर जी इहे बनल बाटे रोड़ा। कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी भैया आ जाई है धाली हमकोरा भौजी लास्ट पे परौ लगाओ तो उड़ी बाबा कोविड-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ি থাকুন না হলে গন্ডগোল হয়ে যাবে নিজেকে সাফ রাখুন এইখানে বিনা কাম के ना আসবো नहीं तो पुलिस धसबो थथुन मत न तो उठा ले दाई एही से लागे कनक सरिया तो बज गइले बा इसी सितम सभा